वण हेठां जिन कई हुई बैयत रसूल जी, बैयत रसूल जी। वण हेठां जिन कई हुई बैयत रसूल जी, बैयत रसूल जी। केडी संदन हुई दिल में अज़मत रसूल जी, अज़मत रसूल जी। केडी संदन हुई दिल में अज़मत रसूल जी, अज़मत रसूल जी। आका जो छो इशारो लश्कर थी गॾु वियो सारो। सरदार तूं सचारो वध साह खां प्यारो। अमलन करे ॾेखारियूं इज़्ज़त रसूल जी, इज़्ज़त रसूल जी। वण हेठां जिन कई हुई बैयत रसूल जी, बैयत रसूल जी। अफ़वाह ही उठो आ उस्मान शहीद थियो आ। खुतबो नबीअ चयो आ इन लाइ मूं सॼो आ। समझी वया सहाबा तबीयत रसूल जी, तबीयत रसूल जी। के दिल में अज़मत रसूल जी, अज़मत रसूल जी। उलमा खां वाक़ियो मां ॿुधो आहे अॼु ताईं उहा जगह उन जाइ ते मौजूद आहे। मुस्तफ़ा साईं जन हिजरत खां बाद में मक्कतुल मुकर्रम उम्र जे इरादे सां आया। सैयदना उस्मान साईं खे कासिद ऐं एलची जे तौर ते मोकिलियो त वञी कुरैश मक्का खां इहा इजाज़त वठी अचे त असां उमरो करे तवाफ़ करे वापसि मोटी वेंदासीं। पोइ असांजो वेढ़ण ॾियण जो इरादो न आहे। हज़रत उस्मान साईं उॾाए विया। पाण करीम जन हिकिड़ी जगह ते तरसिया। वो सुलह हुदैबिया जी जगह सॾबी आहे। अॼु बि मक्कतुल मुकर्रम खां जिद्दे वारे पुराणे रस्ते ते उहा जाइ मौजूद आहे। बहरहाल हज़रत उस्मान साईं उते अफ़वाह हली त हज़रत उस्मान साईं खे मक्के वारनि शहीद करे विधो आहे। मुस्तफ़ा साईं जन जो उस्मान सां प्यार जो नतीजो उते ज़ाहिर थी थियो। पाण करीम जन बे इख्तियार थी उथिया। किन रवायतुनि में ईअं अचे थो जेॾी महिल इहा ख़बर पई त मुस्तफ़ा साईं जन जो उथिया त संदन चादर मुबारक हेठि ज़मीन ते गिल बि आई। पाण सॾु कयो साहबा खे हिकिड़े वण जे हेठां वेठा। पाण फरमायूं त असां त हीअ ख़बर आई आहे त उस्मान खे हुननि शहीद कयो आहे। अगरि इहा ॻाल्हि सची आहे त मां तव्हां खां अॼु बैयत तो वठां त तेसि ताईं वापसि न हलंदासीं जेसिताईं उस्मान जो खून जो पलव वठूं या शहीद। सहाबा जो शौक़ ज़ौक़ एतिरो थियो, गैरत एॾी जागी जो मुस्तफ़ा साईं जन हिकिड़े वण खे टेक ॾेई वेठा। सभिनी सहाबा मुस्तफ़ा जे हथ ते हथ रखियो त मौत जी बैयत ई तेसि ताईं वापसि न हलंदासीं या त सभु शहीद थींदासीं या उस्मान जे खून जो पलव वठंदासीं। एडी प्यारी बैयत जेड़ी मतलब सब साहबा पूरा थी विया। हाणे मुस्तफ़ा साईं जन फरमायो त इहा असां ताईं ख़बर आई आहे। थी सके तो ख़बर ग़लत भी हुजे। जेकॾहिं ग़लत ख़बर आहे त पोइ उस्मान त हिन बैयत में शामिल न थियो। साहबियो तव्हां शाहिद हुजो मां उस्मान जो पाण मां नाइब थो थियां। छा थो नाइब ना हे मुंहिंजो सॼो हथ ॾिसो था साईं, ॾिसूं था कंहिंजो हथ आहे। पाण सभिनी साहबिन चयो साईं तव्हांजो हथ आहे, तव्हांजो हथ मुबारक कहिड़ो हथ आहे? सॼो मुबारक। पाण फरमायो त हे मां उस्मान जो हथ थो बणायां, हे मां मोहम्मद करीम जो हथ आहे, हे उस्मान जो हथ मां सां बैयत माना यो बैयत का खाली न हो। वह बैयत उलमा के खुदाई हुंदी जो कुरान में बयान आयो लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीना इज़ युबाइऊनका तहत शजरा। मां अल्लाह उन्हनि खां राज़ी थी चुकुम जेके वणस जे हेठो मुस्तफ़ा सां बैयत पिया करन। साईं मौलाना साहब जन शेर ठायो आहे हिते ॾिनो तो कोशिश कयां तो मता काथे भुलजी पवां त पोइ नए शेर जे करे माफ़ कजो। जे वण हेठां जिन कई हुई बैयत रसूल जी, बैयत रसूल जी। केडी संदन हुई दिल में अज़मत रसूल जी, अज़मत रसूल जी। अफ़वाह ही उठो
उस्मान शहीद थियो आ खुतबो नबी चयो आ इन लाइ मूं सॼो आ समझी वया सहाबा तबीयत रसूल जी तबीयत रसूल जी उस्मान जो दुश्मन मुंहिंजो बि सोई दुश्मन हिन हथ ते से बैयत कने दुश्मन सां जेके जंग कन दुश्मन अहिड़े सां जंगे आ सुन्नत रसूल जी सुन्नत रसूल जी उस्मान साईं जी ख़बर आई मुस्तफ़ा साईं जन उन सां जंग जो ऐलान कयो मौलाना इन तरफ इशारो कयो आहे त पोइ इहा त अॼु बि जेकॾहिं उस्मान जे दुश्मन सां विढ़जे त इहा त सुन्नत रसूल चइबी मुस्तफ़ा जो प्यारो अमल चइबो नी मुस्तफ़ा जो प्यारो अमल एतिरो को अल्लाह साईं खे वरी वणियो पे अल्लाह ताला में लिखाए छॾियो त मां अल्लाह उन्हनि को राज़ी थींदुमि जेके अहिड़े प्यारे कम जे लाइ नबी साईं जे हथ ते बैयत कंदा उहो प्यारो हथ प्यारो खून पलव वठणु उस्मान जो खून हुयो माना उस्मान जी इज़त अल्लाह वटि अंदाज़ो केतिरी मुस्तफ़ा साईं वटि केतिरी अॼु बि जेको सैयदना उस्मान साईं जे तरफ़ां थी करे लड़े उस्मान जो दुश्मन खां ॼण सुन्नत रसूल ते अमल करे थो मौलाना इन तरफ़ दुश्मन अड़े सां जंगे आ सुन्नत रसूल जी सुन्नत रसूल जी खुतबो बुधी नबीअ जो जज़्बो ॾिसी नबीअ जो हिकदम अची अलीअ चो लड़ंदासीं साईं हुकुम इन तरह थींदी हासिल उल्फत रसूल जी उल्फत रसूल जी वण हेठां जिन कई हुई बैयत रसूल जी बैयत रसूल जी केॾी संदन हुई दिल में अज़मत रसूल जी अज़मत रसूल जी 1400 सहाबा कुर्बान थियण लाइ मांदा रब भी ॾिठा पे जज़्बा जिब्रील भी जो आका अहिड़ी न काई मूं ॾिठी अहिड़ी न का ॾिठी मूं उम्मत रसूल जी उम्मत रसूल जी अहिड़ी न का ॾिठी मूं उम्मत रसूल जी उम्मत रसूल जी उस्मान रब बचायो खैरन सां मोटी आयो जिन क्यों पला जो सायो जिन राज पो कमायो उल्फत सहाबा में आ महबत रसूल जी महबत रसूल जी उल्फत सहाबा में आ महबत रसूल जी महबत रसूल जी वण हेठां जिन कई हुई बैयत रसूल जी बैयत रसूल जी असहाब जो छो दुश्मन कुरान जो सो दुश्मन असहाब जो छो दुश्मन कुरान जो सो दुश्मन इस्लाम जो दुश्मन ईमान जो भी दुश्मन ईंदी पसंद न उन के सुन्नत रसूल जी सुन्नत रसूल जी वणंदी उन्हीअ खे कीअं पो सुन्नत रसूल जी सुन्नत रसूल जी आहे मंगी जे मोमिन
कुर्बान कर तू तन मन आहे मंगी जे मोमिन कुर्बान कर तू तन मन कोई भंगी या रहज़न बन जे भले हु दुश्मन मोमिन जे ला इहा सीरत रसूल दी सीरत रसूल दी वण हेठा जिन कई हुई बैयत रसूल दी बैयत रसूल दी केडी संदन हुई दिल में अज़मत रसूल दी अज़मत रसूल दी।